اسلام علیکم. بسم اللہ سے آؤں آیاں پتن پری آؤں بیسیکلی حالا جو آیاں اج تاں جے سامو اچن دا مقصد یو ہے تے حالا میں جے کے کم تھین تھا ان تھین تھا مثال جنڈی ہے کاشی ہے اجرک کم تھے تو کمبار کو کم تھے تو جے کے کم آئن تو ان کے بارے میں تاں جی رائے وٹھجے تے تاں اچھا تھا ڈسن چاہیو تاں پنجی رائے جو اظہار کمنٹس میں کرے سکو تھا تمہاں کے جے شے دے بارے میں جاننو ہے یا ان بارے میں معلومات حاصل کرن چاہیو تھا تے نیکسٹ ٹائم اسی ان جو ویڈیو ٹھائے تمہاں کے لکھا دینا سی وری تا پنجو بدھائی جو دوستو ایکڑو بیو ایشو ساوٹ تمام عام ہے جے میں چے ویندو ہے اکثر تے ای حالا میں نقل کم تھے تو جے جنڈی ہے اصل بی ہے آئل پینٹ والی جے نقل چے ویندو ہے ان ساگے طریقے سے جے اصل اجرک تھیندی ہے ऐं प्रिंट वारी अजरक खे नकुल अजरक चयो वेंदो आहे त घणा माण्हू ईअं ई चवंदा आहिनि त यार फलाणा फलाणा ईअं नकुल कम पिया कनि या हाला में सिर्फ़ु नकुल कम थो थिए अहिड़ी ॻाल्हि न आहे हाला में असुल कमु थिए थो पर इन्हनि ॿिन्ही शयुनि में रेटनि जा एतिरा फ़र्क़ु आहिनि जो माण्हू असली शइ अफोर्ड नथो करे सघे जीअं मिसाल असली जंडीअ जी जेका खट आहे 4,000 खां 5,000 रुपए ताईं सिर्फ़ु 4 पावा मिलनि था साॻे वक़्तु अगरि तव्हां पेंट वारी खट वठो त उहा मड़ियल ठहियल तव्हांखे 4,000-5,000 में खट ठहियल मिली वेंदी ईअं अजरक आहे त असल अजरक तव्हांखे 4,000 में मिलंदी 5,000 में मिलंदी पर तव्हां प्रिंट वारी अजरक वठंदव त 1,000 में मिली वेंदी 500 में बि तव्हांखे मिली वेंदी त इहो फ़र्क़ु सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु मटीरियल जे करे आहे अगरि हुकूमत इन्हनि शयुनि खे थोरो नज़रदार करे ऐं मटीरियल खे कुझु सस्तो कयो वञे त जीअं असल शइ जेका आहे उनजी क़ीमत लो थी सघे त हर माण्हू उनखे वठी सघे अफोर्ड करे सघे न त ॿी सूरत में जेको असुल ऐं नकुल जो जेको वाह वाह थींदी आहे या त ईअं ई जारी रहंदी इन ते हुकूमत खे थोरो कमु करणु खपे. दोस्तो तव्हांजी राय जो असांखे इंतज़ारु रहंदो पंहिंजा कमेंट्स ऐं पंहिंजी राय जेका आहे सो कमेंट बॉक्स में ॾियो ऐं तव्हां ॿुधायो त तव्हां छाजे बारे में ॼाणण था चाहियो कहिड़ी शइ ॾिसण था चाहियो त मथे चकर उन जी तफ़सीली वीडियोज़ तव्हांखे ठाहे असीं यूट्यूब ते ॾेखारियूं ऐं दोस्तनि खे माइल करियो त यूट्यूब ते अचनि. डेटा त असीं फेसबुक ते साॻी था विञायूं यूट्यूब ते थोरो प्रोमोट करियो त ओॾे ई थोरो